Hello friend, good morning. Sugong seta. Seta rin yung buling kan. No? Baga nang sapay eh. At hantara chuto kanay biti ko ba? At kala, sapkali ko mo? Seta api ho. Nagbukat ko. Balge seta. बंद करो। हेलो फ्रेंड आर नेल दरे इन जना पे ओकरे मेने न ओय किचन इन हे करना तो नीतो चलो टिकिन बड़ा लगर इसिन बड़ा होयुआ आर पूरा उम फच्चे कतिन हे जना जतो कमी पुन लुग को सफान होई के आ नीतो दो किचन इन हे करना आर एना पे नेल लगे बड़ी सफाय ता ना तो तहें दो डिगन कमी संडे का नचे कटी छुट्टी दिन का ना तो कमी को कटी बिस्ती धरा गया ढेर हो गया कमी को तो उनका के कमी भी हो गया संडे हिल हो गया तो बिस्ती कमी था ना स्कूल को छुट्टी होता है ना तो चलो ये तो बॉयस ही मरा लेगी कोई नहीं है बट्टा तो तहीं दो स्पेशल चलेंगे इसी ना बना बिल्ली बिरयानी तो बिल्ली मरांग बहुत ही तो चलो aku lagi bilian bili, ano ay bili? Ano suba di kung yun sa, ako itap jasta na to, sa suhana suhana. Ano yun kaya? To chalo ko tikita dili. आर चलो प्याज लहसुन को उर हुआ आर बिली में टिकी चल हम बन तो ये खाली ओलिन चटनी है आर बिल्ली बिरयानी आर जहाँ तक तो बन तो ये इन के बखान बिरयानी रे मजा बंग इंडिया नाते जहाँ तक बन तो ये आर ओना को के तो चलो नया लहसुन बो उर लेगे आर संडे ही लो तो जहाँ लेकर कमी ढेर के उड़ो को बांग बांग ते ड्रेस को सफा हुई है स्कूल ड्रेस को तब ड्यूटी ड्रेस को सफा हुई है तो वो कमी ढेर हो गई है तेरे यहाँ दिन लो संडे दिन लो चलो नौ बिली उर लेगे नौ तो दोस्त जाकर यहाँ तो से बिल्ली पे फ्राई है तो नौका नाश नाश पे गेट न्यू है इन्हें खान दो बाय फुट आ और बांग खान दो फुट आ अरे डेंजर गया फुट उकान खान में करे पसीरा जहाँ करेगा लोलो सुनूं पसीर लेन खान दो ये उत्तरो
ফটকা উতরুয়া তো নকা ছুরিতে নাসেনাগে পসা কা ইন খান বাই ফুটুয়া নয় দিল্লি আর আরুই ট্রাই কেয়া তো নতে বসাই কারগে আর চেয়ে চেয়ে মশলা লাগায় নয় নয় লাগায় পেঁয়াজ পেঁয়াজ পাতা আর নড়ে আদা রসুন পেট নড়ে জিরা ধনিয়া পেস্ট আর চিকেন মশলা আর লাল মির্চ সাসাং আর ডালচিনি অরিচ তো চলো বানাও লেগে दो क्या हुए আর চলো নয় কুকার গিন চন্দাইয়া তো সিটি বো লাগাও কাতে বো ঢাকান কারগে আর বার সিটি পরে বো অপা তো নয় বার সিটি পরিং অফ কিয়া আর গ্যাস কো দো অডক চাবাই না আইতেগে আর ওনা পরে বো খুলে লেগে আর চলো বো নিয়েলা চেলেকা ইসিনা কানে চেবাঙা আর নয় নিয়েল থেকে ঠিক কানা ইসিনা কানা মেনতেন আর নয় লাতারে দাগ হো বনু অনি আর চেহারা ইসিনা কানা আর সিবিল গে নেল কানাচে আর চলো বো লু লেগে আর নয় সিবিল গে নেল কানা চটনি সালা বিলি বিরিয়ানি